अच्छा ये बता, हाँ हमरा बोला के छोड़ के जइबा ना तू? बक मने औरियो लेखा तुमके बुझलू का तो के हम छोड़ के काहे जाएम मने काहे जाएम तो के छोड़ के बतावा तू आ कहाँ जाएम हम। हमरा बहुत डर लगला काहे कि आजकल के जो लड़का बाड़ा सन ना, कहीं तू अपनी खानी निकल लो और लॉलीपॉप दे के निकल जेबा तब का करना। ओहो हम दूसरे लेखा नइखी हम जानलू। हे आरती हम तो तोसे बहुत प्यार करेली हऊ वाला प्यार करेली जानलू। सुना ना एगो चुमा दना आरती। बोला ए सुना ना एगो चुमा दना अब एगो चुमा दना। अरे अरे ये कौन है? बाप के चुप मां, बाप के बाप नहीं खींची हाथ, बाप के बाप नहीं खींची हाथ, अरे मरवा अरे नाम अब सुना तो क्या मरदा है बोल काम करो खूब बढ़िया तार को तो इंतजाम कर तो नहीं मरदा तू सब बिगाड़ तू अरे बाप रे बाप तुम्हारा जी दवा का हो तू ढूंढता है सुते नहीं थे चैन से आज के बाद मत सुती हाँ हमारी लगी हाँ वही कही तू काहे टेंशन लेत बारा हई देखा हां भाई बैठ तुम बैठ। का भाई तहर मुंह काहे लटकल बा? अरे एकर बाबूजी देले होई 4-5 लाख रोज के है एकर। ई खातिर मुंह लागत लटक गई। का बोले रे? हमार भाई एक मार खइले बा वो 5 लाख कौन बतले बा? आज 3 लाख खइले बा। ए साला के हमरा और बड़ के होकनी उसरे तोरा और से मानी यार। एक बात बतावा तोहर बाबूजी तोरा के काहे 4-5 लाख मारले? का बताई यार सपना में नू एगो बड़ा बढ़िया कंटा माल के चुम्मा लेते रहनी। अच्छा हाँ अब सब कुछ होखई जाए वाला रहे कि अरे अरे ये कौन है? बाबूजी हमके लात मार के जगा दिले और बड़ी मार मारले। ते ले बारे सपना में तो भाई देखा गचमाला बतिया रे। अरे मर्तबा ये औरतिया कहाँ से आ गई हो? अब तो ये बहुत बड़ा बवाल करी।